सजना है मुझे सजना के लिए, सजना है मुझे सजना के लिए। का करत हस परेम बाई? अई, तोला नइ पता हे जी, आज का हरे तेला? का हरे वो? आज ना करुआ चौथ हे। अच्छा, अच्छा, मतलब ते आज उपास होबे ना बाई? नहीं जी, ते तो जानथस मैं उपास रहिथों, तहाने मोर तबियत बिगड़ जथे, तहान घर के पूरा काम आपे मन ला करे ल परथे जी, ते पाय के मैं उपास नहीं रहे हूँ। हाँ। मैं सोचेंव, मोर सेती तोला काबर तकलीफ दूहूँ, अपन पति परमेश्वर ला कहिके जी। ले बने करेस परेम बाई, मोर पैसा बाँचही वो। हाँ, तैं उपास रहिते त काहीं ल दे ल पर जातिस बाई। उपास भर तो नहीं हँव जी, बाकी तोला चन्नी म देखहूँ रात कन अइसे। ओहो, उपास वाले तिहार म उपास नहीं रहिबे, त का मतलब के बाई? आय? त बाकी पूजा ला तो करहूँच जी। अच्छा ले भाई, ठीक हे भाई। हाँ। त का देहू जी आप मन मोला गिफ्ट म? का देहूँ बाई? मैं ह सोचत हँव ट्रक देहूँ आज कहिके वो। अई, कोनो मोबाइल देथे, कोनो घड़ी देथे, कोनो कार देथे, कोनो मोटरसाइकिल, स्कूटी देथे, फेर मोर भैरा तो मोला 10 चक्का ट्रक दूहूँ कहाथे। हव, हव जी, लव आप मन ना तैयारी करा, महूँ पूजा के तैयारी करत हँव जी। हैं? अच्छा, हव बाई, हव। आते हैं, कहाँ हे तोर ट्रक? हमन काली बियारा लीप बहार के रखे रहेन, कहाँ हे तोर ट्रक, देखा भला? बाई, मैं तो तोला केहे रहेंव काली वो, मोर सुर बिगड़ही त मैं इहाँ ट्रक देहूँ कहिके, त समारू घर रहेंव बाई। हे भगवान! त कइसे संगवारी हो, आज हमर वीडियो कइसे लगिस गा? आप मन हमर चैनल ला इसे चपाक दव, लाल बटन ला, अउ बगल म घंटा हे तेनो ल चपाक दव भैया, तहन हमर वीडियो आही तुमन ला पता चल जाही। अउ देख ले करहा जी, अउ ना कमेंट करके बता दव भैया, कइसे लगिस ते गा। टरक देना मतलब छत्तीसगढ़ी में खसक देना।